ଲତା ଅଛି ବଗିଚାରେ ଆରେ ଫୁଲ ତୋଳି ଆଣିଛ ନାଇଁ କି ତମେ ଗୋଟେ ଲଗେଇ ଦିଅ ଗୋଟେ ଫୁଲ ତାର ନାଁ ଯାକ ତଳେ ଲେଖିଦେବ ହେଲା ଏଇଟା ୟେଲୋ କଲର କେମିତି କଲର ଏଇଟା ୟେଲୋ କଲର ତାପରେ ଏଠି କ'ଣ ଗ୍ରୀନ୍ କଲର ଗ୍ରୀନ୍ ଏଇଟା କ'ଣ ରେଡ୍ କଲର ରେଡ୍ କଲର ଲଗା टेस्ट देगी ना लगा ସବୁଜ କଲର ଆଉ କ'ଣ ଲାଲ କଲର कलर देखो की कलर बेटा देखो हलदिया हलदिया एटा कोन की कलर ग्रीन ग्रीन कलर एटा की कलर लाल कलर एटा की कलर हलदी हलदिया सेटा सबुज तो ना देखो लेख तळे हलदिया कलर एटा हलदिया लेख हलदिया मोर पके देन तमे लेखा के पेन दिया को मन लेखा ग्रीन कलर ए कोन सबुज सबुज लेखा सबुज जो तमे लेखा लाल कोन नाली कौन है हलदिया सबुज नाली गछर पत्र काढ़ी आन गछ देखिछ परा देखिल गछ देखिल कौन देखिल फूल गछ देखिल आंब गछ नड़िया गछ बगीचारे हाँ सब गछ जाक देखिल पत्र काढ़ी कौन कल तुम अठारे लगेल तार ना जाक देखिल तमें कौन এটা কি कलर देख तो सबुज বা গ্রিন सबुज এটা নালি এটা হলদিয়া কোন হলদিয়া লেখো আর লেখো হলদিয়া লেখো ঠিক করে লেখো হলদিয়া কিছু লেখো হলদিয়া হলদিয়া লেখো এন্ড লেখো हलदिया এটা কোন নালি কোন এটা নালি এটা কোন সবুজ সবুজ এটা কোন নালি নালি এন্টি লেখিব এটা কোন সবুজ এটা কোন হলদিয়া লেখা আছে হলদিয়া